भाई, ये आपके बीच में रागनी के कौन के वो फूल सिंह उस मालण को कहता है, री मालण, तन्नै हार दिया, उसने किमे कह्या भी तो होगा। न्यू बोली, रे भाई, वो हार नहीं था, वो तो छल था। भाई रे मेरी जात जब बचे, जब तू तड़के बहू का रूप धार के, जनाने धार के, बहू बन के मेरी गेल चाले। न्यू बोल्या, मालण, परै हट बदमाश, ये कोई काम होया? मर्द माणस भी कदे जनाने धारण करया रै? न्यू बोली, रे भाई, मेरी जात बच जाएगी, तन्नै नौटंकी तै मिलणा है, तेरा काम भी हो जाएगा। बन के बहू उस मालण के गेल गेल हो लिया। न्यू बतावै है के उस नौटंकी के महल के बाहर एक आंधा बैठ्या रहता, वो हाथ पै हाथ धर कै न्यू बता दिया रहता, हाथ मर्दाना है के जनाना है। उस मालण नै हाथ दिया our new कहण लाग्या, मालण फूक दे इस हाथ नै, 20 साल हो गए, देख दे बहू का हाथ दिखा। अर जब वो फूल सिंह नै हाथ में हाथ धरया, न्यू बोल्या, कुंगर। अर वो काढ़ कै अशरफी आंधे के हाथ में धर दी। या रिश्वत इतनी खोटी बीमारी है, न्यू बोल्या, बड़ जाओ भीतर। जनाने भेष में वो फूल सिंह अर वा मालण नौटंकी के महल में। अर जब उस नौटंकी नै देख्या उस फूल सिंह को, एक दिन होशो हवास खो दिए, किमे तो सुथरा घणा, किमे जनाना धारण कर रह्या। पंडित जियों की यहाँ कलम चलती है। घणी सुथरी को दो लुगाई आपस में बतलाती हों, उस टाइम का नजारा ही कुछ और होता है। पंडित जियों नै क्या बता दिया, किसी लागै थी, क्यूकर बतलावै थी, क्या कर दिया। Hello, hello. हे रे। आनंद होणे लगे काया में। जब हाथ मिले हाथां में। वो रे मिश्री कैसी डली घुलण लगी आपस की बातां में। देखिए, मर्द माणस था फूल सिंह, कुछ लाली थी, कुछ सांवलापन था, अर वा नौटंकी वा ऐसी थी जैसे दूध के समान हो। उसकी और तासीर, फूल सिंह की और तासीर, एक में सांवलापन, एक में गोरापन, क्या नजारा बता। धर्माजी बेरी से 100 रुपए और बार बार धन्यवाद है, धन्यवाद। एक टोहे तै भी मुश्किल मिलती, टोहे तै भी मुश्किल मिलती, इसे रंग की हरियाली। तो न्यू पते प्यार करे तन्नै धन कारीगर माली। एक गोरी एक श्याम वरण की, जुल्फ चौधरी काली। कहण के मां लटपट होरी, रे मेवा कैसी डाली। ओ कहण के मां लटपट होरी, रे मेवा कैसी डाली। ओ सेब अंगूर लपेटण जोगे। ओ सेब अंगूर लपेटण जोगे। रे केले के स्पेशल तर्ज सुनाई है सिर्फ और सिर्फ महाशय जी के लिए। ये बाली शर्मा है, इन तर्जों का ये बड्डा खिलाड़ी मान्या जाता ना। अर ईब हटकै जवान होता आवै सै, बेरा नी के खावै आजकल। मोहित सुनाना जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। देखियो पंडित जी का झटका। आओ महाशय जी। भाई, किसे कै घी लग गए? जवान होण के कई कारण हो हैं। ये बात कही सै, मैं तो इस समय और जवान हो गया। दस एक दिन में मिलेगा तो और बदल्या पाऊंगा। हेलो, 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 हेलो। के वो महाराणा मीरां का डोला धंगताणे से ले आता है अपनी रियासत में और शक में रह जाता है। उन दासी बांदियों को समझाता है, री, तमने पता है कि नई बहू जब परिवार में आती है, किस तरह से उसकी आ बैठ, उसकी सेवा कैसे होती है। वो महाराणा उन दासी बांदियों को समझाने की कोशिश करता है। बड़ा रासा होया था यो भी। स्याणी, दादा ने बहुत कुछ कह रख्या है, स्याणी बेटी घरां बाप के कुल के लाणा हो सै, मात पिता के भार चढ़े जब कड़े ठिकाणा हो सै। इन बातों में संस्कृति की झलक है। अरे वो चौधरी मेहर सिंह की, जाट मेहर सिंह की रागनी वा, वो छोरा राजवीर सुना रहा था, बिना बाप का बेटा सूना, बिन माता की छोरी, बिना भूमि जमींदारा सूना, बिन बालम की गोरी। किते जगाए ने, छोरी ने अति आवश्यकता है माँ की। और ये जीवन है, ये दो पहियों की गाड़ी है भाई, इसमें कोई भी आंखड़ी लग जा तो दिक्कत आवै है। वैसे तो विधाता ने जो रच दिया, उसके साथ ही हमने समय बिताना पड़ेगा, लेकिन फिर भी जीना तो पड़ेगा भाई। लेकिन वो यादें और वो कष्ट सहन नहीं हो सकते। क्या कहता है महाराणा? ए रे नई बहू ने ब्याह चाले में सौ सुख चाह्या करें सैं। और भले घरां के सास सुसरे सोबानी लाया करें सैं। नई बहू चाले में सौ सुख चाह्या करें। भले घरां के सास सुसरे सोबानी लाया करें सैं। सौ सुख चाह्या करें सैं। भले घरां के सास सुसरे सोबानी लाया करें सैं। नई बहू ने ब्याह चाले में सौ सुख चाह्या करें सैं, और भले घरां के सास सुसर सोबानी लाया करें सैं। बानी का मतलब सजावट। जब परिवार में नई बहू आती है, तरह तरह की बानी सजाई जाती हैं। सुंदरता कैसे? और जिस दिन पिता सगाई कर दे, लक्षण वीर सती का, सच्चे दिल ते भजन करूं कदे, दर्शन करूं पति का। किसे किसे में साजन मिल जा, मूरख मूढ़ मती का, से भागवान नै दर्शन हो ज्या, उजळे मर्द जती का। ओ भागवान नै दर्शन हो ज्या, उजळे मर्द जती का। लूले कणे कळे का, लंगड़े लूले कणे कळे का, शुक्र मनाया करै सै। ओ नई बहू नै ब्याह चाले, सौ सुख चाह्या करै सै। भले घरां के सासू। सम्मान करते हैं, तहे दिल से बार बार धन्यवाद, धन्यवाद। हाँ भाई जयदीप, हकीकत तो पूछता हो ना, तेरे गाणे में सुवाद आ है, कद न्यू सोचता हो। अक बहू तनै पाड़े पड़े हैं, तनै सुवाद दिया भी सै और लिया भी सै, दोनों काम करे हैं। और जब तक खुद नै सुवाद नहीं आओगा ना, दूसरे नहीं आओगा। इसको गाणा कहते हैं। महाशय का बहुत पुराना अभ्यास हो चुका है। मैं इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। भाई बलवान फौजी और जगदीश भी पूरा एंजॉय ले रहे हैं, इनका भी धन्यवाद करता हूँ। और भाई बंधु का भी। ओए मैं के जब बड़े वही जानता थोड़ी ना जोड़ने बंधु। बंधु पहलवान भी बहुत, हाँ। आयो बंधु, हूँ कोना बंधु पहलवान भी है। हाले। तो हाले। हाले। होगी भाई, हेलो। तो मैं अपने भाग समझता हूँ कि इतने अभ्यास वाले कलाकार के साथ मुझे गाने का मौका मिला। जैसा भी होगा, देखो, ये तो ये है भाई, इनका तो जितना बढ़ चढ़ के मैं नाम लूंगा, माँ शेफाली जी का, भाई सुमित का, हमारे से सीनियर हैं ये, काफी अभ्यास हो चुका है, लेकिन कोशिश करते हैं गाने की, क्योंकि नए नए बच्चे, भाई अनुज है जैसे, मन्नै आज उसके गाने में वाकई में मजा आया, बड़ा सेंसिटिव तरीके से गाते हैं वो, आंवले वाली बात नहीं थी उनकी, चुप चाले जो काम करना हमने देखा। सबकी अलग चॉइस होती है, अलग पहचान होती है, अलग गाने का तरीका होता है। तो मैं महाशय जी का धन्यवाद करता हूँ, जैसा महाशय जी ने रंग आया, कोशिश करते हैं कि भाई समय बलवान है, नर बलवान नहीं है। समय से पहले भाग्य से अधिक इंसान को कोई भी चीज नसीब नहीं होती है। कैसे इस रागनी में अलग अलग तरीके से बखान करया, क्या चीज क्या है। सत की बांधी कोई मत ना छोड़ो। इंसानां ने करा दिए के काम बखत ने, सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत ने। ओ इंसानां ने करा दिए के काम बखत ने, सत की बांधी मिले लक्ष्मी, ओ मत ना छोड़ो सत ने। इंसानां ने करा दिए के काम बखत ने, सत की बांधी मिले लक्ष्मी। एक बखत में हरिश्चंद्र की सुणियो अमर कहाणी। एक बखत में लई परीक्षा, बोल्या सत की बाणी। एक बखत में थक गे तीनों, लड़का राजा राणी। एक बखत में भंगी के घर भरणा पड़ गया पाणी। एक बखत में भंगी के घर भरणा पड़ गया पाणी। आंसू गेल्या टूक घूंट ले, आंसू गेल्या टूक घूंट ले। या इसी बणा दे मत ने, सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत ने। ओ इंसानां ने करा दिए के काम बखत ने, सत की बांधी मिले लक्ष्मी। मेरे ते दे जाना, मन्ने खोसणे पड़ेंगे भाज्या। धन्यवाद करते हैं भाई सुमित। जगदीश भाई। ओ, यो टाइम है भाई, इस टाइम में कोई भी आदमी कुछ नहीं कर सकता, गुजारा ही नहीं है। वो एक जणा वो किसे ने कित्ते भी हो, कोई फेटा उसे ने न्यू कह दे, बोला, "ओए गधे, कहाँ जा रहा है? ओए गधे, क्या कर रहा है?" कोई फेटो उसने गधा कह के बोले। एक दिन मार रह्या घूंट बढ़िया सी, अच्छे नशे हो रहे, गाले गाल जार, गाल में गधा है क्यों ना खड़्या हो। उस गधे धोरे खड़्या खड़्या देखे भाई, इसको क्या कहें भाई। उसके धोरे खड़्या होग्या, हाथ जोड़ के बोला, "भाई साहब, अब आप तो, आपको क्या कहें हम, यो टाइम है, रागनी रागनियां का आनंद लो भाई साहब, के कह सकां हम, इतना ज्यादा नहीं।" क्या बताया? तू जो भी दे, ओ खुशी हो या गम, तेरे प्यार की कसम है मंजूर। जो भी दे, ओ खुशी हो या गम, तेरे प्यार की कसम है मंजूर। सुनील सरपंच साहब 100 रुपए से और मान सम्मान करते हैं बार बार। धन्यवाद, धन्यवाद। दूसरे नंबर पे क्या दर्शक ओए छम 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 छम। अरे छम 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 छम। छननन करती। छम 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 छम। छननन करती। ओए चल चल छबीली। लचके तीन पड़े मुड़ तुड़के। काया कर ली ढील। चंदा सा मुख गोल बोल के। बोल बोल रसीली। चंद्रमा सा चेहरा दमक रे चमके आंख कटीली। ओ चंद्रमा सा चेहरा दमके, ओ चमके आंख कटीली। इसा रूप घड़न की अकल कड़े तै। ओ रूप घड़न की अकल कड़े तै। आगी बेमाता में। ओ हाथ में तेरा था। ओ मिसरी कैसी लड़ी घुल लगी आपस की बातां में। ओ आनंद हो लगे काया। ए आजा, ओ मेरे गम के सहारे आजा। ओ भीगे भीगे सबों ऐसे में तू कहाँ, मेरा दिल ये पुकारे आजा। भाई, ऐसा है, जयदीप ने हाथ किया, तत्काल बना दिए। सवेरे सवेरे एक लाला जी ने दुकान खोली अर धूप बत्ती लाग गया करण, बाट बूट धोण लाग गया। अर स्यामी ते एक हिजड़ा आ गया अर उसने ठोकी ताली, "हाय रे हाय लाला।" लाला जी ने माथा कूट्या, बोले, "अच्छा फूफा आया सवेरे सवेरे बोहनी बट्टा?" "कुछ ना, बाट बट्टे धोए थे, जमाई दे कोडबा है।" माथा पकड़ लिया सेठ ने, अर लाला जी नीचे ने पकड़ के सिर नीचे ने लखावे, भाई के कह के ठावे बैठ गया काउंटर पे। अरे बोहनी हो रही हो आते कि मैं जुगाड़ भी करा, भाई ने के कह के ठावे। जै तने न्यू कह दिया खड़ी हो तो छो में आवैगा, खड़्या हो तो छो में आवैगा। पर लाला जी हरते, पहले में तो बड़े बुजुर्ग बताया करते भाई इनके 52 बुद्धि हो हैं, इब तो भाई 600-700 हो रही हैं। अब ढेठ सा बांध के लाला जी ने हिम्मत सी करी, "चाल उठ खड़ी हो, चाल उठ खड़ी हो, चाल्या जा।" पहली लाइन में लेडीज चाल उठ खड़ी हो, दूसरी में लड़दू वाले शब्द। चाल उठ खड़ी हो, चाल्या जा। तेरी सुसरी मरा बेटा लेण की नहीं देण का। और पतली माड़ी, और पतली माड़ी मोटी हो, बहू गात की पोती। के ते सासू आप संभाले, ना सुसरा घर का मोदी। ओ ढण पैरण खाण पीवण की, जलाई बहू ने सोधी। घर के दूई दलद्दर हो जा, जब लाल खिलावे गोदी। ओ घर के दूई दलद्दर हो जा, जब लाल खिलावे गोदी। ए फूहड़ भी गल में घल जा, फूहड़ भी गल में घल जा, के घर ते ताया करे से। सौ सुख चाया करे से। कौन यहाँ दर्द भरे दिल की जुबान, जाए तो जाए कहाँ, समझेगा कौन यहाँ दर्द भरे इस दिल की जुबान, जाए तो जाए कहाँ। भाई सुमित ने भी चुटकुला कहा, माँ सेजिया ने भी कहा, एक मेरे भी ध्यान में आ गया। माँ सेजिया ने बाणिया का कहा, मैं अंग्रेज का कहूंगा। या भी और ढाल की नस्ल है। ओ इसा सूत बैठा, एक अंग्रेज आ गया दिल्ली में। अरे उस दिन 2 अक्टूबर था, महात्मा गांधी का जन्मदिन था, 15 अगस्त ठेक्या की छुट्टी। अर ये दारू पीण के शौकीन हो सैं, इनने एक देसी का ठेका खुल्या ठा गया अंग्रेज के। पियो जगाधरी, भूल जाओ बिरादरी। यो हो गया साफ कती, कती रिटायर आ गया, इन्हें छोड़ दे, इसा हो रहा जणु जीप ने भगा रखा है, पड़ा रहने दो, ठीक हो गया। आ भाई दिनू, 100 रुपये से ठीक। दिनू कदी सारे दांत भगा रहा, मुंह म आलू दे के डाढ़ी बनानी पड़ती होगी ले। डर जा भैरोनाथ, घणिए दूर सूं मैं, पहले लपेट दिया था इन्हें, मुश्किल तै ऑस्ट्रेलिया तै उल्टा आया सूं। ओ डाटिए भाई ने थोड़ा, ये स्वाद म्हारा मना बिगाड़े। कहते बैठा दो ना, फिर मैं बैठाऊंगा। ठीक, बैठ गया, शाबाश। स्वाद बिगाड़ देगा सारी चीजां के, घर का भी बिगाड़े से, आड़े आड़े कोई नहीं आ। कहते के मला दो ना दे दो, यूं ना जा। दो ही दांत रह रहे हैं अगले, जणु शेरा वाली माता का शेर है, डट जाइए। वो अंग्रेज आ गया, अर ये दारू पीण के शौकीन हो सैं, वा जगाधरी की बोतल ले ली। दो पैग मारते अंग्रेज ने न्यू नहीं बेरा तू कौन से होटल में डट रहा है। उसके लेखे जुकर अमरीका में बस चल है ना, न्यू आड़े चालती होंगी, और कोई सी भी बस आओ तू में बैठ ली, धोरै पहुंचाओगी, वह सोनीपत रोडवेज आगी। और उसमें जा बैठे एक बूढ़ले धोरै, आच्छा खंडवा बांध रहा बूढ़ा, और अंग्रेज का इंग्लिश में, "ए old man, I am lost।" इसका मतलब है कि मैं कहाँ हूँ। बूढ़ा ने बोला, "पड़्या रह रे, बैठ जा।" "ले old man, I am lost।" ले बैठा रह तू। सहज सहज करके जब सोनीपत आया, जाडे का टाइम था, किसा टाइम था, वे सारी सवारी उतर गई, अंग्रेज, कंडक्टर, ड्राइवर, तीन आदमी रह गए बस में। वो कंडक्टर बोल्या, "ए जी, वो तो दूसरे देश का प्राणी सै, रात होगी, के करां?" जो कंडक्टर था, उका ताऊ रांडा था, पहलवान भी था, गोल सातला का। खेत में कोठड़ा बना रहा, हल्की हल्की लालटेन चस्सै, क्यों रांडा का इसा होया करे, के चस्ता पा जा। अरे, 11 बजे ही कवाड़ खड़खड़ाए, ला ताऊ खोलिए कवाड़, ने कौन सा है? ने मैं था। वो बाहर लिकड़ के आया, कोठड़े तै गैल अंग्रेज खड़्या देख्या, अंग्रेज इतना सुथरा, गाम में छोरी भी कोन्या। न्यू बोल्या, "ताऊ, यो अंग्रेज तेरे धोरै डटा कर।" बोल्या, "कोई बात ना, डाट लूंगा, जा।" उस कोठड़े में दो खाट घल री, एक पै अंग्रेज लोट गया, एक पै बूढ़ा लोट गया। देसी बूढ़ा था और रात नै के मैं टुक पुक पंखा चालै, पंखे कान्या देख के अंग्रेज जगाधरी पी रहा था, न्यू बोल्या, "ए old man, I am lost." बूढ़ा न्यू बोल्या, "मेरे धोरै सोवैगा?" बोल्या, "नो, नो, नो।" कोई बात ना भाई, 2:30 बज गए रात के, फेर न्यू कहे, "ए old man, I am lost." New बोल्या, "अच्छा, तू मेरे धोरै ना सोवै तो मैं तेरे धोरै सो जाऊंगा।" खूंच पड़ी रही। आखिर में अंग्रेज 2:30 बजे ही पकड़ के खींच लिया, पहलवान था ना। 4 बजे ही टटीरी बना दी, ऊपर तै भी दुखै अर नीचे तै भी दुखै। अर ताते पाणी तै नहाण के बड़े शौकीन हो अंग्रेज। ये भाषाओं का फर्क है सुनने का। मन मन साबण की एडवर्टाइज इसी आ जाए एकदम तो कि रखिए काट दे। हमने देखे टीवी में जिसा चाल रहा है, फोन में बड़ी बड़ी सुविधा आ रही है। तड़के उठ के न्यू बोल्या, "ए ओल्ड मैन, गीजर।" न्यू बोल्या, "रे बड़ा स्याणा आदमी, रात की बात इब ताईं नहीं भूल्या है।" न्यू बोल्या, "अरे देख ले कितै भाई भुई का लाग रहा होगा।" ऐसे चुटकुले बने, स्वाद है, ताली बजाओ। ओ लंबी हो जाती है, बैठे बिठाए यूं ही नींदें खो जाती है। ओ दिल में बेचैनी, आंखों में इंतजार होता है, जब किसी को किसी से प्यार होता है। ओ जब किसी को किसी से प्यार होता है। जो मासे जी ने रंग सुना रखा, बड़ा प्यारा रंग है। हम तो कोशिश कर रहे हैं, इन जैसा नहीं गा सकते। दूसरी बात में लिखा, अक राजा नल जिसके पास 24 परगने का देश, सब के मैं जुए में हार गया। वा दमयंती भी, राजा नल भी बनखंड में अकेले नंगे रह गए। क्या लिखा? ओहो भाई रे। ओहो। फेर एक बखत में नल राजा की खिल री थी फुलवारी। एक बखत में पासे बन गए नल की हवा बिगाड़ी। एक बखत में दमयंती के चले क्रम अगाड़ी। एक बखत में इसी सवादी बण में काटी साड़ी। एक बखत में इसी सवादी बण में काटी साड़ी। ए समय करा दे नर के कर ले। ओ समय करा दे नर के कर ले। इसी मारे दे। ओए होए। ओ सत की बाती में ले लक्ष्मण, और मत ना छोड़ो सत ने। इंसान करा दिए भाई के काम बखत ने। सत की बाती में ले लक्ष्मण। ओ जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। ओ जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। लड़का दुनिया में है, वो दे सकता है तुम्हें जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। बाड़े मार खा गए भाई। भाई, आड़े दुजानियां का मुकाबला म्हारे पे हो नहीं भाई। याड़े बस पीछे रह गए। फिर एक बात और भी है ना, वो बुड्ढा बैठा था बारणा आगे, न्यू बोल्या रे, वो कुत्ता आ गया, रोटी खा के हट्या था, न्यू बोल्या, ल्याओ रे किमे, बिना झोली का फकीर सै, बोल्या, किमे भीतर तै ल्याओ भाई इस खातर। वो छोरा आया, न्यू बोल्या, बाबू खा पी लिया, धो मांज लिए, बर्तन साफ हो गए। बोल्या, इब कुछ भी कोन्या। बोल्या, अच्छा। बोल्या, फिर लाठी ल्याओ, खाली तो के जाण दे। मेरे को मुकाबला दो ना, बाकी खाली भी तो के जाण दे आदमी। वो एक बीर मर्द आपके छोटे से बाळक नै लेकर फिल्म देखण चले गए शोले। पुराने टाइम की बात है, वो आप शोले फिल्म देखण चले गए, रोहतक फिल्म देखी, सांझ नै घरां आगे। इब वो बाबू भी, बेटा भी, माँ भी, तीनों फिल्म देख रहे, सारे करैक्टर उनके दिमाग में घूमे। वो छोरे का बाबू नै बोल्या उस आपणी बहू नै, वो छोरे की माँ नै बोल्या, "ए बसंती, जरा ठुमका तो लगा के दिखा।" इब वो फिल्म छोरा भी देख रहा, वो पलंग पै खड़ा होकै न्यू बोल्या, "बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना।" तो बोले, एक फर्क है, यो 75 के आसपास की जो पैदाइश है ना, इनमें थोड़े थोड़े कीड़े सैं किते न किते, और वह भाई किसे के बस के नहीं है। क्या बता दिया तीसरी बात? ओहो! ओए रूप जनाना चढ़्या मर्द पे। रूप जनाना चढ़्या मर्द पे। जो तस्वीर लिकड़गी जती सती के मिलणे की, या समय आण के भिड़गी। नौटंकी थी जात बीर की, पर ते हाथ कलाई मुड़गी। पर दुख ना मान्या प्रेम में भर के, उल्टी सिड़क पड़गी। ओ, दुख ना मान्या प्रेम में भर के, ओ, उल्टी सिड़क पड़ेगी। जैसे माँ तै सिड़क होया करे। ओ, माँ तै सिड़क होया करे। ए बाळक की लातां में। ओ, आनंद हो रही माया, हाथ में दो हाथां। ओ, मिसरी काली डली गुड़ लगी, आपस की बातां में। ओ, आनंद होण लगी काया में। आजा। बंटी मेंबर साहब, 100 रुपये और। दिल है बेकरार, ओ मेरे राजकुमार, तेरे बिन रहा ना जाए। आजा आई बहार, दिल है बेकरार, ओ मेरे राजकुमार, तेरे बिन रहा ना जाए। आजा। एकदम सूधा लोट्या, जणू धरण दिखाओगा। पहले कहीं भी कोई चूक हो तो एकदम सपट जमा। धरण देखणिया भी नहीं कह सकता, सूधा लोट जा, अपने आप लोट्या है। ये भी भाई, इसीलिए तो मैं कह रहा था, कुछ न कुछ तो है इसमें, बावळे पाणी हुए। इसका भी समय है। वही देख ले, जणू ऊंटड़ी पर तो उतरया है। मैं तो इसने कहूं था, सुमित ने, अगर तैर में तो रागनियां पाड़े पड़ द्यां या जयदीप की ड्यूटी लगा द्यां, चुटकुले हम भी सुनांगे इसके। मैं इसका प्रोग्राम जयदीप का स्पेशल देख्या करूं, तो मैं जब सुण्या समझ्या करूं, बीच में कोई चुटकुला पाओ इसका। लाइन से हटके लगायो। देखो, अपनी अपनी जगह सब न कहने आओ, हम भी कहते हैं और भी कहते होंगे अलग अलग से। अपने हरियाणे में पाळी की अलग वैरायटी हो है। और दोपहर को पाळी जोहड़ में, तालाब में भैंस्यां नै छोड़ दें, अबे गऊ हो, बस और कोई वह रूख के नीचे बैठ जा। 2 बाज रे, एक सरदार आवै साइकिल पर गेल नै, एक लेडीज नै बैठा रह्या। अर पाळी आगे नै सरक्या देख के, अर दूर तै वो कट्ठे हो, टोळ हो इनका बड्डा। उन्हां बजा के ताळी नै बोला, "रे, उरा, उरा, इधर आ जाओ।" वो सारे भाज आए। बोला, "देख रहे हो, देखिए, सरदार के सुथरी बहू ले रहा।" बोले, "हाँ भाई, हाँ भाई।" सारां नै हाँ में हाँ मिला दी। थामी भाई इसने। वो दोनों नहीं, प्यार तै, प्यार तै। इसा कर दे, उरे नै फेर आवै यो। वो न्यू बोल्या, "रे सरदार के सुथरी बहू ले रहा।" वो सरदार के कानां में पड़ी, बोला, "ओए, आई जावा, बहुत वाडी होगी, साडी तो बहन है। देख ले बस इसकी ताली देख ले, कोई कह सके यो पड़या था? नहीं ना। देखिए जै मूरख भी पल्ले पड़ जा, कह अकलमंद चातर, तेरी बुद्धि पे पड़ गए बांदी, सौ सौ मण के पाथर। दुनिया जाणे आया करे, बहू अगत चलावण खातर। उढ़ा बढ़ा के इसी करे, जणु इंद्र सभा की पात। उढ़ा बढ़ा के इसी करे, जणु इंद्र सभा की पात रे। राजघरां में बांदी होके, राजघरां में बांदी होके, ये बहू कमाया करे सै। नई बहू ने ब्याह चाली, सौ सुख छाया करे सै। भले घरां के सास सुसरे, जो बांदी लाया करे सै। बहू ने ब्याह चाली में। मासी जी न्यू कह, भाई तो जाणी आज फंस रहा, एक दो चुटकला और सुणा। मखा ठीक है मासी जी। दिल्ली में चल्या गया और उन्हें रेल की टिकट लेणी। और जब टिकट लेणे तै पहले एक फार्म आया करे, उस फार्म में दो खाने हो सै, लिंग और पुलिंग। और देसी अनपढ़ बूढ़ा था, उसने लिंग में है ना 9 इंच लिख दिया महिला पुरुष की जगह। अर वा टिकट काटण आली मैडम, बड़ी उम्र का था, मुंह में दांत उतना, "ए छोरी, एक टिकट दिए।" उन्हें मैडम ने फार्म देख्या, न्यू बोली, "बाबा।" न्यू बोली, "हाँ।" अक ये तो काटना पड़ेगा। बूढ़े का तो सांप सा लड़ गया, इसकी बहन का यो एक कट गया तो नाश हो जाएंगे भाई। मुर्रा भैंस का दूध पी रहा था, सीले से भागा था, सबर हा करके न्यू बोल्या, "कितना काटना पड़ेगा?" अक ताऊ यो तो सारा ही काटना पड़ेगा। न्यू बोल्या, "मेरा फार्म उल्टा दे दे, मैं तो पाए चल्या जाऊंगा।" तीसरी बात में क्या लिखा? एक बखत में पाणी लाग्या, सिर पे चीर होया था। एक बखत में जंगशाला में रांझा पीर होया था। एक बखत में काणे गल्या सांझा सीर होया था। एक बखत में धारा फूक्या परम फकीर होया। ओ, एक बखत में धारा फूक्या परम फकीर होया। तेरा मन के महल चले हो ढह जा, मन के महल चले हो ढह जा। वो धोले गिरा दे छत नू, सत की बांदी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत नू। ओ, ये सदा पे करा दिए, के काम बखत में। ओ भूली बिसरी एक कहानी, भूली बिसरी एक कहानी, फिर आई एक याद पुरानी, भूली बिसरी एक कहानी, भूली बिसरी। ये जणु दुजानिया ने सर्टिफिकेट मिल रहा है। मतलब भाई दा सुनील वो भी, मतलब, बेरा ना क्यों करके जणु ही ना आई सारी चाल है। इब दे मैं के तो कहूँ, वो दो भाइयां का रोळा हो गया, वे सरपंच धोरै चले गए। न्यू बोल्या जी यो गंदा जी, यो इतना गंदा जी, मेरी गेल न्यू करया जी। सरपंच ने बोल्या, बात तू ठीक है। दूसरा भाई ने बोल्या, के ठीक है जी? बोल्या, इस बरगा तो गंदा गाम में ही नहीं कोई, इसने मेरी गेल न्यू करी, मेरी गेल न्यू करी। सरपंच ने बोल्या, बात तू भी ठीक है। हाँ। वो तीसरा है एक जणा, न्यू बोल्या, तू क्यां सरपंच है? यो भी ठीक है, यो भी ठीक है, के फैसला करेगा तू? ये कोई तेरी सरपंच आली बात हुई? न्यू बोल्या, देख बात, बोल्या, तू भी ठीक है। तो मैं देख जयदीप, मन्नै न्यू लागै जणू तू ठीक के कहे है भाई, के कहे? देखे आए गए की, ओ आए गए की टहल करे तै मान बढ़ाई हो सै। सती सती नै मिलने की ये खुद चतुराई हो सै। मान सिंह के फिक्के रंग की कम रुसनाई हो सै। आजाद कवि के छंद धरण की ये घड़त सफाई हो सै। छंद धरण की हो सै। ओए लक्ष्मी चंद सच्चे प्यारे के। ओ लक्ष्मी चंद सच्चे प्यारे के। देखे हरदम गुण गाता मैं। ओ मिश्री का गली गुड़ लगी आपस की बातां में। भाई मंटी मेंबर बहुत इनाम, पहले 100 रुपए और देते हैं बार बार। धन्यवाद, धन्यवाद। भाई सुमित, यह तो हकीकत थी। बुड्ढे की जगह तू हुआ तो नहीं फार्म उल्टा लेना पड़ा। श्री लक्ष्मी चंद के, श्री लक्ष्मी चंद के नई बहू ना सूती जगाणी चाहिए। नई बहू नै ब्याह चाले में ताता पाणी चाहिए। मीठे तै नाक चढ़ावे जब समझाणी चाहिए। ठीक कर्म और राह रस्ते सिर वो लखण लाणी चाहिए। ठीक कर्म और राह रस्ते सिर लखण लाणी चाहिए। फिर 10 दिन पाछे बहू बढ़िया के, 10 दिन पाछे बहू बढ़िया के पैर दबाया करे। नई बहू नै ब्याह चाले में सौ सुख पाया करे सै। भले घरां के सास सुसरे चौबानी लाया करे सै। बंटी मेंबर साहब बहुत सारा इनाम, पहले 100 रुपये और देते हैं मेंबर साहब का तहे दिल से बार बार धन्यवाद। जिन भाइयों ने सम्मान किया उनका तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। अपने भाई रामलीला के कलाकार बहुत बैठे स्टेज पे, कोई शत्रुघ्न बैठ्या सै, कोई भरत बैठ्या सै। अर म्हारा सरपंच साहब रावण का रोल भी करया करता, हनुमान आला नहीं बैठ्या कोई। वो इसा सूत बैठ्या। चलो, ये तो दुजाना गांव में रामलीला होती रहती है। कई जो इसे गांव हैं जड़ै रामलीला करणिया खुद जा हैं, वे रामलीला करणिया आ रे गाम में और उनका हनुमान खू गया। हनुमान का रोल जरूरी भाई, आज के करां? अरे न्यू बोल्या, एक काम करो यार, अच्छा मोटा ताजा सै नत्थू हलवाई, उसकै ला द्यो पूंछ, आज यो चाल जाए भाई। न्यू बोल्या, रे नत्थू, तू न्यू कर भाई, आज हनुमान का रोल कर दे म्हारा। न्यू बोल्या, भाई न्यू मेरे तै भी नहीं होगा, एक पौआ सा होगा। एक पौआ मरवा दिया नत्थू के। अक रोल के करना है? क्यों इब तो स्टेज बन गए पक्के, पहले बांस की बल्ली गड्या करती। अक उस बल्ली पे तन्नै बैठा द्यांगे, अर या गूठी सीता के पायां में गेरणी सै। न्यू बोला, ठीक है भाई। पौआ मार के नत्थू हलवाई बल्ली पे चढ़ा दिया और नीचे दो दारू पिए होड़े और आगे, वा बल्ली हला दी। वा गूठी गेरण तै पहले वा हनुमान के तो चूतड़ लागे सीता धोरै आके। न्यू बोली, हे रघुराई, आप गिरे, आपने अंगूठी क्यों नहीं गिराई? न्यू बोला, अंगूठी अपनी इसी तिसी कराओगी, पहले न्यू बताओ, या बल्ली किसने हलाई? डट रे भाई, डट्या करो यार। ओ इतनी वार में भाई सिस्टम बदल्या, दूसरा सीन आया, बाग बूग उजाड़ दिया हनुमान ने। रावण का दरबार तैयार हो रहा। रावण ने दो ठाडे ठाडे छोरे भेजे, जाओ, कौन है उसको पकड़ के लेके आओ। भाई दो ठाडे ठाडे छोरे गए और नत्थू के घाल्या काख में हाथ, रावण के जाके आगे तार दिया। रावण मूछ माछ लाके बैठा, रावण ने काढी तलवार, न्यू बोल्या, तू कौन है? न्यू बोल्या, जी मैं तो नत्थू हलवाई सूं, पकड़ के ल्या रहे हैं। आज फिर तुम पे प्यार आया है, आज फिर तुम पे प्यार आया। ओ बेहद ओ मेरी साथ आया है, आज फिर तुम पे प्यार आया है, बेहद ओ मेरी साथ आया है, आज फिर तुम पे। चौथी बात में इंसान ने एक समय पे के करना पड़े है और एक पे क्या करना पड़ता है। कैसे, क्या लिखा? रे एक बखत में पड़े कमाणा, एक में पड़े जा खोणा। एक बखत में पड़े जागणा, एक में पड़े जा सोणा। एक बखत में पड़े गावणा, ओ एक में पड़े जा रोणा। एक बखत में मिली बरेली, ओ एक में मिल्या बरोणा।